एह् जयदेव महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज अ'ऊं तुं'दे आस्तै डुग्गरा दा इक गोआचे दा सोआद लेइयै आई आं, जेह्ड़ा ग्राएं च ते हल्ले बी थोह्ड़ा बहुत चला दा ऐ, पर शैह्रें च ते उक्का-मुक्का गै गोआची गेदा ऐ। हून अ'ऊं तुसें दस्सी ओड़ां, माड़ी अज्जै दी जेह्ड़ी डिश ऐ, ओह्दा नांऽ ऐ चरोलियां। चरोलियां बनाने आस्तै एह् में 2 कौलियां मैदा छानी लेआ ते अठमां हिस्सा चिमचा लून पाई लेआ बिच। हून थोह्ड़ा-थोह्ड़ा पानी पांदे जाना ते इसी घोलदे जाना, पर हत्थ साफ सुथरे होने चाहिदे, शैल करियै धोते दे। एह् बिच जेह्ड़ियां गुलटियां बनी दियां होंदियां, इ'नेंगी हत्थें कन्नै शैल करियै फींदे जाना ते पानी रलांदे जाना। पैह्लें लोक बरसांती बड़ियां चरोलियां बनाइयै खंदे हे। अजें बी खंदे न लोक ग्राएं बिच, पर शैह्रें च ते लोकें गी पता गै निं ऐ चरोलियां होंदियां बी केह् न। इ'यां बननी चाहिदी तार। तवा मांजियै चाढ़े दा में गैसा उप्पर। एह् दिक्खी लैओ कि'यां लश्कारे मारा दा ऐ तवा। ते एह् मिट्टी दा निक्का जेहा भांडा ऐ, इसी दिक्खी लैओ धरोइयै, इसी आखदे चरोलू। एह्दे कन्नै बनदियां चरोलियां। एह् थोह्ड़ा जेहा घ्यो पाए दा कौली बिच, ते कन्नै एह् साफ सुथरा सूती कपड़ा, इसी धोइयै नचोड़ियै ते कौली बिच पाई लैना। एह्दा तुंबा बनाना, एह्दे कन्नै तवे गी चुप्पड़ना। घ्यो नचोड़ियै तवा चुप्पड़ना ते चरोलुआ च पाइयै घोल ते बस फ्ही होई जाना शुरू। बस एह् इ'यां इसी आस्ता आस्ता करियै ते एह् दिक्खो कि'यां एह्दी लैनां बनदियां जंदियां न। पंज लैनां बना दियां एह्दियां। ग्राएं च खु'ल्ली जगह होंदी, उत्थै कच्ची जगह च गत्त कड्ढियै ते ओह्दे च अग्ग बालियै ओह्दे उप्पर तवा सैट्ट करियै लोहे दा ते ओह्दे उप्पर बनांदे चरोलियां। ओह्दे उप्पर बनदियां बी शैल, ओह्दे उप्पर चरोलियें दा बड़ा शैल चैक्क चैक्क जेहा डिजाइन बनदा। होर बी भाएं गोल मोल जि'यां मर्जी डिजाइन पाई पाइयै चरोलियां बनांदे जाओ। एह् निक्के तवे पर ते इ'यां गै छड़ा एह् खड़ालियै इक इ'यां जि'यां मन करा दा भई चरोलियां खाने ते बनाई लैओ। हून चरोली गी उप्परा माड़ा माड़ा जेहा चुप्पड़ी लैना। चरोली हून पक्की गेई ऐ ते इसी घरोड़े कन्नै कंढें परा घरोड़ियै ते परताई ओड़ना। पैह्ली चरोली तवे कन्नै चमकी जंदी, उतरदी थोह्ड़ी औखी गै। घरोड़े कन्नै शैल करियै घरोड़ने पौंदा इसी। एह् लैओ जी, हून इसी पुट्ठी बक्खी दा बी माड़ा माड़ा जेहा चुप्पड़ी लैना। ते एह् साढ़ी चरोली जेह्ड़ी ऐ, एह् त्यार ऐ। हून इसी तैह् लाइयै ते थाली च रक्खी ओड़ना। ते बस इ'यां गै बाकी चरोलियां बनांदे जाना। चरोलुआ दियां चार नासां होंदियां, अग्गें जेह्ड़ियां मोह्रियां जि'यां होंदियां ना बनी दियां, जिं'दे बिच्चा आटा निकलदा। एह् चार होंदियां, तां गै इसी चरोलू आखदे। ते में एह् चरोलू जेह्ड़ा, एह् पंजाब तों लेआंदे दा, एह्दियां पंज नासां न। उ'आं बी 5 नंबर पंजाब आह्लें दा लक्की नंबर होंदा ऐ। ते भद्रवाह च चरोलुआ दियां सत्त नासां होंदियां, ते उत्थै चरोलियें गी सतलोई आखदे। चरोलियें गी केईं लोक खंडू कन्नै खंदे, केईं शक्करै कन्नै खंदे ते केईं दुद्धा च पाइयै खंदे। ते भद्रवाह आह्ले पास्सै चरोलियें गी गुड़ै दी चासनी बनाइयै ते ओह्दे च पाइयै खंदे डोब्बी डोब्बियै। एह् साढ़ी दूई चरोली जेह्ड़ी ऐ ना, एह् सौखी गै उतरी जानी ऐ। इसी मती मैह्नत निं करनी पौनी ऐ तुआरने च, की भई हून कन्नै तवे दा टैम्परेचर बी सैट्ट होई गेदा ना। एह् दिक्खो, एह् किन्नी शैल बनी। एह् लैओ जी। तवे गी लूस लग्गी गेई बश्कार। एह् साढ़ा तवा फुलके बनाने आह्ला पतला तवा होंदा ना, तां करियै। एह् चरोलुआ दियां नासां बंद होई गेइयां दो। हून एह्कड़ी चरोली बनाइयै ते बाद च सलाई कन्नै एह्दियां नासां खोह्ल्ली लैन्ने आं। लैओ जी, बनी गेइयां साढ़ियां चरोलियां। ते हून असें दूई डिश बनानी ऐ इस्सै चरोलुए कन्नै गै। चरोलुऐ कन्नै घ्यूर झटपट बनी जंदे। जि'नेंगी हत्था कन्नै घ्यूर बनाने दी जाच नेईं ना औंदी, उं'दे आस्तै एह् सौखा कम्म ऐ। चरोलुऐ कन्नै घ्यूर भाएं तुस पैन च बनाओ, भाएं कड़ाही च बनाओ ते भाएं तवे पर बनाओ। ते जेह्ड़ा घ्यूरें आह्ला घोल अस घोलने आं, उस्सै कन्नै चरोलियां बनी जंदियां, उस्सै कन्नै घ्यूर बनी जंदे। पर घ्यूर घ्योऐ च गै शैल बनदे न, नरम ते कन्नै कुरकुरे। रिफाइंड तेलै च कदें बी घ्यूर निं बनाने चाहिदे। रिफाइंड तेलै दे घ्यूर जेह्ड़े न, ओह् आकड़ी जंदे ते उं'दे कन्नै भाशू गै छलोई जंदे। घ्यूर घ्योआ च गै शैल बनदा, नरम ते कन्नै करारा। एह् बनी गेआ साढ़ा घ्यूर। ते तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार। एह् जयदेव महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज अ'ऊं तुं'दे आस्तै डुग्गरा दा इक गुआचे दा सोआद लेइयै आई आं, जेह्ड़ा ग्राएं च ते हल्ले बी थोह्ड़ा बहुत चला दा ऐ, पर शैह्रें च ते उक्का-मुक्का गै गुआची गेदा ऐ। हून अ'ऊं तुसें दस्सी ओड़ां, माड़ी अज्जै दी जेह्ड़ी डिश ऐ, ओह्दा नांऽ ऐ चरोलियां।